पैसा आसुची हेले टंकाटिए रहूना जेते रोजगार कले मध्य अंटू ना सबुबले पर्स खाली रोची सबुबले अभाव भितर मनीष गति करुच्ची। नमस्कार बंधुगण, जय जगन्नाथ। आज विषय रही पैसा जेते रोजगार हेले पाखरे टंकाटिए रहूना सब खर्चरे पलि जाऊँगी। बंधुगण, आजिका समय मनीष टंका निहाती अपरिहार्य हो जाए। टंका बिना दुनिया रे मनीष चलवा बंचवा असंभव हो पड़ो। यदि आपण पाखे टंका ना पैसा ना तेल आप दुनिया रे ना समाज रे कौटी भी आप कहार प्रियर पात्र हो पारे ना आपको कहीं भी सम्मान देवेनि। यदि मनीष बंचापी चाहे बा दुनिया रे चलवाई चाहे ताले टंकार निहाती यथार्थ रही। तेज आसतु जाना कौन पर आम पाखे पैसा रोनी आ जदि भी रोनी कौन तार उपाय रही तार प्रतिकार रही कौन कले आम पाखे टंकाटी तेज आसतु जाना ये भिडियो जेते रोजगार कले अंटू ना समस्त को कहवाक चाहबू आपण जेते रोजगार कले जदि संचय करूना से रोजगार आपणकर वृथा से रोजगार किसी मूल्य ना। सेमिति आपण धन कमेवा शिखिचंती सेमिति धन संचय करवा शिखंतु। आपण माने ध्यान देबे पुंजी बा टंकार केबे हेले अपव्यवहार करंतु नाही। आज सुविधा अच्छी काल की कौन घटिबो केही कहि परिबे नाही। तेणु जदि आपणक पाखरे धन संचित अर्थ थिबो आपणक जीवन बंचीजीवो। जदि आपण संचय करिथिबे असुविधा समय रे काहाकू हाथ पतेइबाकू पड़िबो नाही कि टंका धार उधार करने पई आपन को पड़ो ना। टंका हूँ चलती विष्णु बा महालक्ष्मीकर प्रतीक। जदि पैसा आपण पाखक आसूची मुंडरे मारी सिंदूकरे रखी दिंतु। टंका पैसार सठिक हिसाब रखंतु। टंका पैसा को सबुबले आदर करंतु। आपण माने देखिथिबे पैसा तले पड़गले मुंडरे मारी पैसा को रखि थांती। बंधुगण, एठी आउ गोटे कथा कहि रखिबी, जदि आपण टंका पैसा को चिन्हु ना टंकार मूल्य बुझी पारु ना ताले जीवन रे केबे मनीष होई परिबा कष्टकर व्यापार आपण पई पड़ो। बंधुगण, आज आमे कहूचु पेट मारिकी धन संचय करंतु नाही। कथार अच्छी जहाँ खाईजीव पेट को जहाँ रखिथिबो खंट को आपण पेटरू काटिकी पेट को मारी कि पर को ठगिकी संचय करंतु नाही। सबु खर्च करी आपण सत उपर पैसा रोजगार करी तार संचय करंतु। आजिर संचय कालीर भविष्यत यही कथा मु कहबी। आपण कथा मोर ध्यान देबे। तेणु खाई पी सबु कथा बुझी संचय करंतु। आपण माने देखंतु गरीब सबुबेले गरीब, धनी धनी सबुबेले धनर आउरी तार धन बढ़ी बढ़ी चली। यार कारण कौन आपण जानती? यार उत्तर होउची हिसाब। जदि आपणक पाखरे हिसाब नाही दुनिया रे आपणकर किछि नाही। जीवन रे कृपण होई संचय करिवा संचय नुहे। तेणु आपण खाई पी बंची खुशी रे जति बळुची सेहितरु संचय करंतु, किंतु सबुबेले संचय करिवा पई चेष्टा करंतु। तेबे आसंतु जानिबा पैसा आपणकर अजथा खर्च हो जाउछि। पैसा आपणक पाखरे रहु नाही, जानिबा यार प्रतिकार बा उपाय। तेबे आसंतु जानिबा कौन पई आपणक पाखरे धन रहु नाही। जदि आम अजथा खर्च करुचे, अनावश्यक जिनिस किणुचे, अदरकारी जिनिस आणुचे, ताहले आमर पैसा खर्च हो से जिनसर भी किसी मूल्य ना। तेणु आपण जेतिकी दरकार जेतिकी आवश्यक आप से हिसाब रे जिनस किणतु। पाखरे पैसा रहू ना जदि आपण निशा सेवन करूथांती जेते रोजगार कले पाखरे पैसाटिए रही न थाए। कारण निशा रे केते टंका खर्च हैला तार हिसाब न थाए। सकाळ को देखिला बेले को पॉकेट खाली। आपण माने देखिथिबे परिश्रमी लोक दिन सारा खटी खटी भल पैसा रोजगार करुथिबे, किंतु निशा पानी रे घंटाकरे सब पैसा उड़े देई थांती। परिवार को मध्य अवहेला करिथांती। समस्त को निवेदन करिवु कहीं एमती निशा पानी रे पैसा उड़ंतु नाही। निजर परिवार को चिन्हंतु, परिवार पाई पैसा खर्च करंतु, परिवार पाई निजर कर्तव्य करंतु। तेणु समस्त को निवेदन करिवु निशा पानी ठारू दूरे रुहंतु। आपण संचय करेंगे निशाठू जदि आप दूरे जी निश्चित आप संचय करेंगे माँ महालक्ष्मी आपण पाखे विराजमान हे। बंधुगण आज तेल लुणर संसार रे सबू महंगा हो जाइए। तेणु आजिका समय रे परिवार चलैबा बहुत कष्टकर हो पड़ी। तेणु जगी रखी खर्च करंतु।
ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ପଇସା ରହିବ। ପଇସା ରୋଜଗାର କରିବାକୁ ବହୁତ ସମୟ ଲାଗିଥାଏ, କିନ୍ତୁ ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ କରିବାକୁ 5 ମିନିଟ୍ ଲାଗିଥାଏ। ତେଣୁ ମା ମହାଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ କେବେ ପାଖରୁ ଛାଡ଼ନ୍ତୁ ନାହିଁ। ବନ୍ଧୁଗଣ, ଟଙ୍କା ପଇସା ଉପରେ କେବେ ରାଗ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ପଇସାକୁ ସବୁବେଳେ ସାଇଜ କରିକି ପାଖରେ ରଖନ୍ତୁ, ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଦାୟିତ୍ୱରେ ରଖନ୍ତୁ। ଧନର କେବେ ଅପମାନ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ବନ୍ଧୁଗଣ, ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ, ଦୁନିଆରେ ଏମିତି ଲୋକ ଅଛନ୍ତି ଯିଏ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି 1000 ଲୋକଙ୍କ ପେଟକୁ ଦାନା ଯୋଗାଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଏମିତି ଲୋକ ଅଛନ୍ତି ନିଜ ପେଟ ଚାଖଣ୍ଡକ ପାଇଁ 3 ଓଳି 3 ମୁଠା ଦାନା ଯୋଗାଡ଼ କରିପାରୁନାହାନ୍ତି। ଏହି କଥା କହିବାର ଅର୍ଥ, ଗଲା ଜନ୍ମର କର୍ମଫଳରୁ କେହି କିଛି ଧନୀ ହୋଇଥାନ୍ତି, କିନ୍ତୁ ଆମ ପାଖକୁ ଯେତିକି ଧନ ଆସୁଛି କି ମା ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ଆମ ପାଖକୁ ଯେତିକି ଆସୁଛନ୍ତି, ସେଥିରୁ କିଛି ମାତ୍ରାରେ ସଞ୍ଚୟ କରିବା ସମସ୍ତେ ଶିଖନ୍ତୁ। ବନ୍ଧୁଗଣ, ଧନ ସବୁବେଳେ ସତ୍ ମାର୍ଗରେ ରୋଜଗାର କରନ୍ତୁ, କାରଣ କଥାରେ ଅଛି, ଅଧର୍ମର ଧନ ବଢ଼େ ବହୁତ, ଗଲାବେଳେ ଯାଏ ମୂଳ ସହିତ। ବନ୍ଧୁଗଣ, ଆମେ ଜାଣିବା ଯେତେ ରୋଜଗାର କଲେ କ'ଣ ପାଇଁ ନିଅଣ୍ଟ ହେଉଛି। ଶାସ୍ତ୍ର କହେ, ଯେଉଁ ପୁଅ ବାପ ମାଆଙ୍କୁ ଭିନ୍ନ କରିଦିଏ, ବାପ ମାଆଙ୍କୁ ଯିଏ ପଚାରି ନଥାଏ, ଯେଉଁ ପୁଅ ଉପରେ ବାପା ଓ ମା ସନ୍ତୁଷ୍ଟ ନଥାନ୍ତି, ସେ ପୁଅ ଯେତେ ରୋଜଗାର କଲେ ମଧ୍ୟ ପଇସା ତା ପାଖରେ ରହେ ନାହିଁ, ନା ତାକୁ ଅଣ୍ଟି ନଥାଏ। କଥାରେ ଅଛି, ପିତାମାତାଙ୍କ ସ୍ୱୀକୃତରୁ ପୁତ୍ର ହୁଏ ସୁଖୀ। ତେଣୁ ବାପ ମାଆଙ୍କୁ ହତାଦାର କରନ୍ତୁ ନାହିଁ, ଆପଣ ଆପଣଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ କରନ୍ତୁ। ବାପ ମା ଯଦି ଅଶାନ୍ତି ହୁଅନ୍ତି, ଲକ୍ଷ୍ୟ ରୋଜଗାର କଲେ ମଧ୍ୟ ପକ୍ଷେ ଅଣ୍ଟି ନଥାଏ। ତେଣୁ ଆପଣଙ୍କ କର୍ତ୍ତବ୍ୟରେ କେବେ ଅବହେଳା କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଜାଣିବା ଧନ କେମିତି ରହିବ। ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଯଦି ଟଙ୍କା ପଇସା ରହୁନି, ତାର ଜାଣିବା ମହା ଉପାୟ କ'ଣ ରହିଛି, ଆପଣ ଟିକେ ଧ୍ୟାନ ଦେଇକି ଶୁଣନ୍ତୁ। ବନ୍ଧୁଗଣ, ଆପଣ କୌଣସି ଏକ ଶୁକ୍ରବାରରେ ଓସ୍ତ ଗଛ ମୂଳକୁ ଯିବେ, ଗୋଟେ ତମ୍ବା କଳସୀରେ କ୍ଷୀର, ଜଳ, ଗୁଡ଼, ଘିଅ ଏକତ୍ର ମିଶାଇ ପ୍ରତି ଶୁକ୍ରବାର ଦିନ ସେହି ଓସ୍ତ ଗଛ ମୂଳରେ ଢାଳନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଧନ ରହିବାକୁ ଲାଗିବ। ଧନର ଗ୍ରହ ହେଉଛନ୍ତି ଶୁକ୍ର ଗ୍ରହ। ତେଣୁ ଶୁକ୍ର ଗ୍ରହ ଶାନ୍ତି ହେଲେ ଧନର ବର୍ଷା ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ବହୁତ ବ୍ୟବସାୟିକ କାର୍ଯ୍ୟ ଶୁକ୍ରବାର ଦିନ କରାଯାଇଥାଏ। ଶୁକ୍ର ଗ୍ରହଙ୍କର ଶୁଭ ଦୃଷ୍ଟି ଯେବେ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ପଡ଼ିବ, ଆପଣଙ୍କ ଘର ଦ୍ୱାର ଧନର ବର୍ଷା ହେବ। ତେବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ବନ୍ଧୁଗଣ, ଦ୍ୱିତୀୟ ଉପାୟଟି କ'ଣ ରହିଛି। ଦ୍ୱିତୀୟ ଉପାୟଟି ହେଲା, ଯେକୌଣସି ଶୁକ୍ରବାର ଦିନ 7ଟି ଗୋମତୀ ଚକ୍ର ଆଣି ଆପଣଙ୍କର ଧନ ରହୁଥିବା ସ୍ଥାନରେ ରଖିଦିଅନ୍ତୁ, ଯଥା ଆପଣଙ୍କ ଗଡରେଜରେ କି ଆପଣଙ୍କ ଆଲମିରାରେ, ଟ୍ରଙ୍କରେ, ଯେଉଁଠି ଆପଣ ରଖିଦିଅନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଧୀରେ ଧୀରେ ଧନ ବୃଦ୍ଧି ହେବ। ବନ୍ଧୁଗଣ, ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ତୃତୀୟ ଉପାୟଟି କ'ଣ ରହିଛି।